कारागारी हो जाता अश्लीलता कितना बढ़ावा काहे दिया जाता। इलो जले गाड़ी ना दिलो तले लोग के साटा चली ना। रंडी ही अंदर रंडी है रे भोसड़ी वाला रे अरे रंडी है अरे रंडी का चाहे वो निर्मला जादव होखस, चाहे और अभियंता होखस, चाहे कमल बास होखस, चाहे बूढ़ा होखस, चाहे अजीत हलचल होखस, ये लोग के बस गाड़ी आधार बा। लोग आइए हमसे प्राइज लेके जाइए, उस दिन से गाना बजाना मेरा बंद हो जाएगा पूरे चैलेंज के साथ। किसी की औकात नहीं है कि आके हमसे प्राइज लेके चला जाए। गाड़ी थोड़ा दे हम उठ के मारे लगे तुरंत पटकते हो जा। अच्छा दोबारा गाँव के नाम ना लेला का है ऐसे कि वो लोग के डर कहीं हो जाला हमरा नाम से। माने रउआ से डर गिर के लगे साटा एक बेर हमरा से गौले दुगोला हमरा से परदुमन परदेसी से एक बेर भइल बक्सर में। ओकरा बाद उ साटा एको ना गावेले हमरा से। अजीत हलचल से एक बेर भइल तो कहीं ना कहीं ये लोग के डर बटे हमरा से तबे न खेलो गाओ। मतलब सुखनंदन जादव उनको से दुगोला गोले बनी, मैनेजर से गोले बनी, विजेंद्र गिरी से गोले बनी, अभियंता से गोले बनी, लेकिन हमरा संगे उ लोग गावेला तो अश्लील ना गावेला। बाकी दौर बतबे न खगाओ साटा जा तो साटा फेर देता रहा का है। नमस्ते प्रणाम, हम मानी अजय देहाती रउआ देखत पूर्वांचल भोजपुरी न्यूज। और पूर्वांचल भोजपुरिया के टीम जौन बा की आज पहुंचल बाटे रंजन राय निराला जी के पास, जौन बा की दुगोला के कलाकार हैं। आजकल देखत कि दुगोला भी जौन कलाकारी होता दुगोला के भी स्टेज पे गारागारी सब हो जाता है। अश्लीलता के इतना आगे बढ़ावा देता है दुगोला के लोग कलाकार। तो यहाँ के दुगोला के कलाकार है, यहाँ से भी जानकारी ले कि दुगोला यहाँ के करते जन, तो इहों के तो अश्लीलता के खूब प्रचार करते जन, बहुत बढ़ावा देते हैं। तो हमारे साथ में जुड़ रहा बन रंजन राय निराला जी। तो सबसे पहले स्वागत हो हमारे चैनल पर। आओ नमस्कार प्रणाम, हम गायक कलाकार रंजन राय निराला। आप सभी देश विदेश में रहे वाला भोजपुरिया श्रोता समाज, आज ये चैनल के माध्यम से पूर्वांचल भोजपुरिया रिपोर्टर अजय देहाती जी हम निकल के पहुँचल बनी। सबके स्वागत करब। रउआ सब ये चैनल के माध्यम से आज के न्यूज रउआ सब देखब। हम जानल चाहे कि आजकल दुगोला के जो कलाकारी होता है, ई दुगोला में गारागारी हो जाता है, अश्लीलता कितना बढ़ावा काहे दिया जाता है। बढ़ावा काहे दिया जाता। देखी गाड़ी देवे वाला जी ब्यास बटे उरवा यूट्यूब पर सर्च करब जे बा। अब नाम हम कितना रखी, मैं बिहार बोलते बा, लेकिन हमार वीडियो 2000 से ऊपर बटे यूट्यूब पर कहीं अश्लील ना देख सकीले। हमनी के शास्त्र के हमनी के बिहार में जे शिरोमणि बोलेला सुखनंदन जादव उनको से दुगोला गोले बनी, मैनेजर से गोले बनी, विजेंद्र गिरी से गोले बनी, अभियंता से गोले बनी, लेकिन हमरा संगे उ लोग गावेला तो अश्लील ना गावेला। बाकी आपस में कैसे उ लोग गारागारी करता, श्रोता भी सुनता, एमे दोषी गवैया निखे श्रोतो बा। अगर श्रोता अश्लील सुनल बंद कर दे तो केहू के हिम्मत नहीं है कि अश्लील गाओ लो। रउआ से तो अभी तक कितना लोग दुगोला लड़ चुकल बाटे। अभी तक तो 500 से ऊपर कलाकार हमारे से कंपटीशन गौले बा। और लगभग बिहार में कुछ लोग बाँचल हुई ला तो सब केहू से भइल बटे। फिर भी जेकरा से हम एक बेर गा लेल बनी दोबारा गावे के नाम ना लेला का है ऐसे कि वो लोग के डर कहीं हो जाला हमरा नाम से। माने रउआ से डर हो जाला। डर बतबे न खेलो गावत मान चीज के डर, जैसे कहे का मतलब कि मान ली कि हमनी के शास्त्र पूरा अध्ययन कइले बनी जा, रोज पढ़े नहीं जा, आ वो लोग के जो रियाज कइले बोलो तौने गाइलो। तब रह गइल बात कि कोनो जकार्ता फरमाइशी कर दलस, चाहे कमेटी कोनो नया कथा के फरमाइशी कर दलस तो जा उ लोग कह दी कि हम जानते नहीं छी। आ ब्यास के लेवल लेके घूमत लो, ठीक बा। तो मान ली कि अभियंता जी से एक बेर हम गौनी, अभियंता जी एक बेर दुगोला गौनी हमरा से, ओकरा बाद कितना साटा गइल वहां के लगे हमरा से गइबे न करिले। कहले डर बा, डर बा उ मतलब रउआ से डरा नहीं, एकदम डराए के बा। अच्छा आना तो गइते ना हमरा से विजेंद्र गिरी से, माने सब के रउआ से डराइते ही बाटे भाई। डर बा तबे न खगाओ साटा जा तो साटा फेर देता का है। अच्छा विजेंद्र गिरी के लगे साटा एक बेर हमरा से गौले दुगोला, ओकरा बाद कितना साटा उनका लगे गइल ना गावेले हमरा से। परदुमन परदेसी से एक बेर भइल बक्सर में, ओकरा बाद उ साटा एको ना गावेले हमरा से। अजीत हलचल से एक बेर भइल उहो ना गावेले। तो कहीं ना कहीं ये लोग के डर बटे हमरा से तबे न खेलो गाओ।
मतलब ये बाकी रउआ से डराला लो। अब डराता लो तबे लोग नहीं गावत ना, तो हम तो अच्छा, मतलब पूरा बिहार में वो लोग के चर्चा बा, रउआ से डराता लो। चर्चा बिहार में नु बा। बिहार के छोड़ के केहू जानता? हमारा कुशीनगर में को लोग जानता? वो लोग के बहुत लोग जानते हैं। को साटा माने अजीत हलचल के चाहे परदुमन के चाहे बूढ़ा बड़े को साटा हमारा जिला में गावे लो महीना में। और तो कुशीनगर जिला के नहीं तो रउरा तो पता होई नु कि कुशीनगर डिस्ट्रिक्ट में चाहे गोरखपुर में चाहे देवरिया में को साटा लोग चलेला खूब स्टारेबल हो। तो हमनी के कुशीनगर के हो के पूरा यूपी या बिहार झारखंड ले जाता नहीं जा का है एक पर सोची। लेकिन ये अश्लीलता काहे होता है? अश्लीलता देखी, अश्लीलता जे गारा गारी वाला ब्यास बा, कुछ लोग ब्यास ऐसन बा कि उ लोग निमन गाई तो लोग के बिकाई ना। हमनी के निमने आज ले बेचले बनी जा आ निमने बिकाला। हमनी के ग्राहक बलो जो निमने सुने खातिर बोला वाला लो आई लो जले गाड़ी ना दिलो दिलो तले लोग के साटा चली ना। चाहे वो निर्मला यादव होखस, चाहे और अभियंता होखस, चाहे कमल बास होखस, चाहे बूढ़ा होखस, चाहे अजीत हलचल होखस, ये लोग के बस गाड़ी आधार बा, एक बाद कुछ हो नहीं खे लोग लग। और वो लगे जानकारी के मतलब भंडार बा। जानकारी मतलब कहल चाहतन कि हमरा लगे सब चीज के जानकारी बा। हम सबसे बड़का बात बा कि अश्लीलता हम परोसी लेना ना, अश्लीलता गाड़ी ले। हम बड़े बड़े गाड़ी देवे वाला ब्यास लो से दुगोला गाड़ी ले, जब हमरा से सामने पड़ला लो वो लोग सारा गोरिये भोर पड़ जाला। अच्छा जी, मतलब ऐसा नरगुण बाते जे उनका लोग के गाड़ी भुला जाए। गाड़ी देव ही ना देव हम, जब हम रउआ के गाड़ी ना देव तो और हिम्मत कैसे गाड़ी देवे के। आ जब रउआ हमरा के गोरी आवे लगे तो हम गाड़ी थोड़े देव, हम उठ के मारे लगे तुरंत पटक के हो जा। अच्छा, हम गाड़ी देवे वाला ब्यास ना है, हम तुरंत पीटे लगे। तो कहीं ना घमंड में नहीं की कहो। घमंड में कौन बात बा? कलाकारी जैसे मान के चली कि आप हमको आवाज में हरा दीजिए, हमको साज में हराइए, हमको कलाकारी में दबा दीजिए, ठीक है। गाड़ी दे के आप थोड़े हमसे जीतिएगा। साजो बजावे नहीं? साज हम सब बजाइले। सब साज? जी। कौन सी? हारमोनियम बजाइले, आर्गन बजाइले, तबला बजाइले, नाल बजाइले, पैड बजाइले, हुरका बजाइले, ताशा बजाइले, झाल बजाइले, बांसुरी बजाइले। कहानी के लेके जानकारी कौन? कहानी आल टू आल रामायण, आल टू आल महाभारत। जी। कहीं से क्यों सवाल पूछ जौना पेज से उ कहीं गावे कोई जैसे हम चालू कर देबे, वो कागज ना छुए, वो जैसे हम प्रोग्राम चालू हो जाए। तो रउआ से हम एगो सवाल पूछता नहीं, कहीं सूर्य जौन चलता रहे इनका रथ में को मतलब चक्का बा? सूर्य के रथ में एके गो चक्का बा, एगो पहिया बा। आ सूर्य के रथ में 7 गो घोड़ा बा। एगो पहिया एक चक्कर लगा देला तो 1 बरिस बीत जाला। ई में प्रमाणित कइले गेल बा। ई श्रीमद् भागवत पुराण में भी बा। अच्छा जी। तो एगो चाका सूर्य के रथ में बा, सूर्य के सारथी के नाम हो अरुण। आ एगो चाका में 12 गो तीली बा। तो 12 गो तीली 12 महीना के बतावेला। आ एक बेर एक चक्कर लगा दी सूर्य के रथ के पहिया तो 1 साल बीत जाई। एक गो तीली पार करेला चक्कर अपन, तो 1 महीना के सूचक हो बतावेला। जी। चलिए रउआ देखो तनी इस सवाल के जवाब यहाँ के देनी कि सूर्य के रथ में एक गो चक्का होला। तो कमेंट में रउआ लोग भी बताए जान। और कहीं ना कहीं देखो तनी जन अश्लीलता बहुत सारा कलाकार लोग गावत लो, लेकिन यहाँ को अश्लीलता के सीधा विरोध करता नहीं और ये कहते कि जेकरा होके चैलेंज हुआ करके हमसे कंपटीशन गा ले का जी। पूरे बिहार 38 जिला के सारे ब्यासों को मैं कहता हूँ कि आप लोग जानकारी में, कलाकारी में, साजबाजी में हमसे कंपटीशन, अपने आप के गुरूर गुरूर एकरा के समझी चाहे कलाकारी समझी। ऐसे कि हम जानत नहीं कि उ लोग का गावेला का गाई। शास्त्रीय संगीत से आई लो, चाहे जानकारी से आई लो, चाहे साजबाजी से आई लो, कोनो चीज में हमरा से बीच न खेलो। जी। चलिए बहुत बहुत धन्यवाद हमारे चैनल से जुड़े रहे खातिर। रंजन राय निराला जी रउआ देखत पूर्वांचल भोजपुरिया न्यूज। बहुत बहुत धन्यवाद।